हम सोचिला हो कि रोज सुतला के बाद आ उठ जालू उठे से पहिले कि लोग का कही आ इहे का कही के चक्कर में तू बन जालू एगो मेहरारू जौन काल तक रहलू एगो नया नोचर कनिया। हम सोचिला हो कि कैसे पार लागेला एक हाथ से आँचर आ एक हाथ से रोटी, कैसे याद रहेला तरकारी में डाले के बाद नीमक, एक गिलास चाउर में 2 गिलास पानी। हम सोचिला हो कि तू बहुते सोचेलू, तारा कुछ कहे से पहिले पर लेहिला तहार मन के भाव, ससुरा के काम धाम में रह जाता तहार नैहर के बात। हम सोचिला हो कि हमरा 8 घंटा के ड्यूटी से ज्यादा बा तहार बिना घंटा के ड्यूटी। मुंह चलावला से भारी होला घर चलावल। साचू हमरा बड़ी मुंह लागेला। तू तो एगो जीवन हऊ, आदमी हऊ, कोनो मशीन ना। हफ्ता के 7 गो दिन बा, बाकी तहार एतवार कहाँ बा। हम सोचिला हो कि कितना मजबूत बाड़ू लोग करेज की, माने के पड़ी तहार लोग के हिम्मत। गजब के बा माइंड सेटअप, सब कुछ सह जाए लो बिना कुछ कहले। हम सोचिला हो कि कितना तप त्याग बा तहार लोग में। धरती के उपमा हम का लिखी, बस इतने कहब कि मर्द के बस के बात नहीं है मेहरारू बनल। मर्द के बस के बात नहीं है मेहरारू बनल।